प्रेम से बोलिए शंकर भगवान की जय, गौरा माता की जय, कार्तिक गणेश की जय, हर हर महादेव। तो देखिए गुरु बहना, आप लोग के बीच बहुत सुंदर शिव चर्चा की कथा सुनावतनी। तो आप सब हमरे कथा के सुनी, कथा अच्छा लगी तो आप सब कमेंट बॉक्स में हर हर महादेव लिखो। कि दीदी कभी भी कथा सुनल जाला ते आधा अधूरा सुनले से कौनो ज्ञान नहीं मिलेला। पूरा कथा सुनो तबे कथा में जानम कि का भाव बाटे, आ का ज्ञान बा, आ का रहस्य बा। तो आप सब हमरे कथा के गुरु बहिना शुरू से लास्ट तक सुनी। देखी गुरु बहिना, एगो गांव बाटे, ओ गांव में एगो बुढ़िया माई बाली। वो बुढ़िया माई विधवा वाली, उनकर एगो बेटा बाने। देखी उनकर स्वामी जी मर गए बाने, उनकर एगो बेटा बाने। देखी उ भगवान के, महादेव जी के, भोलेनाथ के उ बहुत पूजा करत रहली। देखी अपन मजूरी धतूरी कई के, केहू के घरे चौका बर्तन के काम क के, अपने बेटा के खिया के, आ बढ़न पढ़ा लिखा के, आ देखी बढ़न क देले वाली। ऐसे दीदी जब उनकर बेटा सियान हो गई ने, तो बेटा अपन कहीं जाके काम काज करे लगने। अब देखी धीरे धीरे ये बूढ़ी माई जो रहली तो अपन बूढ़ हो गईली। देखी जब बेटा सियान हो गई बाने तो अपने बेटा के शादी क देहले वाली। जब अपने बेटा के शादी क देहली तब पतोही घरे आ गईली। तो देखी कुछ दिन उनकर पतोही बहुत ठीक ठाक से रहली, जात रहली पूजा करे, कुछ भी लेके तू कुछ कहत ना रहली बूढ़ी माई के। करत करत 4-5 बरस बीत गईल। देखी जब 4-5 बरस बीत गईल तो उनकर पतोही जौन बाली बूढ़ी माई के एको उनकरे संतान ना होतने। तो कहली अपने स्वामी जी के कि बताई परदेश में चल जातनी कमाए, 1-1.5 महीना घरे रहतनी। तो देखी आज ले तो एको संतान ना भइल बाने, लेकिन अब आप परदेश में कमाए ना जाई, यहाँ रे अपन काम काज कहीं मिले तो आप करी। देखी अपने मेहरारू के मान के गुरु बहिना बात, अब बूढ़ी माई के बेटा परदेश में ना जातने कमाए। तो बूढ़ी माई कुछ कहत नाई वाली। ऐसे करत करत 2 बरस बीत गईल। देखी गुरु बहिना, धैल पैसा ज्यादा दिन तक रहेला ना, जौन पैसा अपन लोग धैले रहल लो, ओसे दवाई दर्पण लोग करावा लोग, अपन खाए लो पैसा अपन खत्म हो गईल। तो जात रहने कहीं तो काम मिलत रहल तो करत रहने, आ ना मिलत रहल तो ना करत रहने, वही से अपन खर्चा चलत रहल। जब कमा के आवे रोज के रोज तो अपन कुछ लेके आवे, आ ना पावे तो ना लेके आवे। तो देखी घरे आ लोग खा ना, कहियो कहियो उपासे लोग वैसे सूत जा लोग। ये बूढ़ी माई जौन रहली तीन के आगे अगर इनकर पतो ही देत रहली खाना खाए के, तो खाना में से का करत रहली, 2 रोटी देत रहली तो 1 रोटी का करत रहली, ओ पे थोड़ा सब्जी धई के जौन कुछ रहत रहल, उ महादेव जी के नाम पे उनके 1 रोटी निकाल देत रहली, 1 रोटी अपने खात रहली। देखी अब ऐसे बूढ़ी माई के पतो ही देखली कि लगता 2 रोटी देतनी तो 1 रोटी उनके बेसी हो जाता, तेही से निकाल ही देतनी, आ 1 रोटी अब दे। देखी अब का कैली, और जब देखली पतोई की 1 रोटी हमार सासू धो देतली बगल में 1 रोटी खातली, तब काहे हम 1 रोटी दीना। तब 1 रोटी लगली अपने सास के देवे। तो
जब एक रोटी देत रहली तो आधा रोटी में से तूर के किनारे क देत रहली महादेव जी के नाम पे, आधा रोटी खात रहली। तो एक दिन उनकर पतोही बूढ़ी माई के बोलत रहली, कहत रहली कि तोहके जब ढेर खाना रहता तो काहे तू बोलत ना बाटू, ले ढेर खाना हो जाता तो तू निकाल देतलू, उ आधी रोटिया रहत तो घर में और केहू खात न। सुना तो से हम बतावत तनी, उ भगवान के महादेव जी के उ नाम पे निकाल देनी, हम आपन तन जन हिस्सा रहला त खानी, पहले हम उनके दे देनी त खानी। अरे तरौरे घरे कुछ ना रहता तब्बो आप देवे लगतनी, केहू गरीब आवता त भिक्षा भिखारी देवे लगतनी, भले कुछ रहता घर में चाहे ना रहता। कहली सुना जन एक्के मुट्ठी रहे ते एक्के मुट्ठी में से एक छाटा केहू के दे देहले घटेला ना। तो कहली अरे राउर बेटा कमा के ले आवतनी, उ न जानतनी कितना परिश्रम से कमा के लेके आवतनी। कहली हम जानतनी, लेकिन ओही में से 1 रुपया दान में देहले केहू के घटी ना जाला। एक दिन जैसे इतना बोलत रहली अपने सास के, उ बोलली तो बेटा आवतने तो कहतने सही माई कहतली, सही कहतली, जब जानतलू कमाई धमाई होत ना बाटे, एक दिन के कमाई मिलता तो 4 दिन खवाई होता, तो में से तू गरीबन के दान देवे लगतलू, जब तोहके 1 रोटी देतली तोहके ढेर बा तो बताई द, तो में से आधी रोटी तूर की धई दिए न। अरे घर में 2 जानी हमन के बानी केहू ते खाली। बेटा तू वो बात कहतल, अरे वो महादेव जी के नाम पे हम आधा रोटी तोड़ के हम महादेव जी के नाम पे हम धरेनी। बेटा पतोई दोनों जानी उनके लोग बोला, लोग कहली दूसरा दिन का भइल, बेटा सवेरे काम पे जाए बाटे, तो ओई दिन थोड़ा उनके सिर में दर्द होत रहल। देखी जब सिर में हल्का हल्का दर्द होत रहल तो उनकर मन ना कैले से काम करे के, ऐसे ना कैल कि देखो अब उनकर बहाना मारल कि देखो हम कमा के ले आओ तनी, आ हमार माई बाटे तो दान में देहले से बाटी, अब हम ना जाई, जैसे होई वैसे सब केहू खाई। कहली कि काहे हो आज बेटा सवेर हो गईल, काहे उठने ना और उनके काम पे जाए करल। कहली आज उनके सिर में दर्द होता, उनकी बुखार भइल बा, तू कहत ने हम काम पे ना जाए। गईली माई गली, बूढ़ी माई गईली अपने बेटा लगे, कहली ए बेटा का भइल बा? कहने माई बहुत ज्यादा सिर में दर्द होता, हमार कपार बथता, जैसे लगता कि कुछ काम धाम करे के मन ना करता। कहली ए बेटा ठीक बा तू सुतल रह, हम जातनी, हम कहीं से कुछ लेके आए। देखी पतोही कहतली जातली त लगता 1 महीना के खर्चा लेके चल आई हैं, वो तर जातली कह के। देखी अब बूढ़ी माई काम खोजे निकल गईल वाली। जब काम खोजे निकल गईली तो एगो किराना के दुकान रहल, वो दुकान पे पूछली कि कौनो काम बा, आप बतौती तो हम यहाँ काम करती। कहल तने कि तोहरे जैसे बूढ़े मनई के हम अपने दुकान पे ना रखेनी, अरे तू का काम धाम कर पैबू, तोहसे ते कुछ उठी ना। कहली कि ऐसन बात ना बा, अरे कौनो भी काम काज होखे तो हमके बता दी हम करब, लेकिन दुकानदार ना बतौने। देव जी के लीला, एक जानी के घरे एगो नौकरानी लगल अली खाना बनावे, एगो नौकरानी लगल अली खाना बनावे। ओई दिन वो नौकरानी खाना बनावे ना आईली, तू एगो आदमी रहने कहत ने उ जेकरे घरे काम करत रहली, तू कहने कि आज काहे उ खाना ना बनावेली। कहले कि हमरे लगे तो सनेसा आइल हवे, हमरे लगे तो सनेसा आइल हवे, लेकिन हम तोहसी बता ना पौनी है कि वही ना उनकर घर के जो उनकर सास बाटी उ बीमार वाली, यही से उगाइली ना हई। ई तब तक गईली बूढ़ी माई उनसे पूछली, कहने हाँ हलवाई रहने कह हाँ खाना बनाए के बाटी, एक जानी के घरे खाना बनाए बाटे। आज हवे शंकर भगवान के, आज उनके घरे पूजा हवे महादेव जी के, आ उन्हीं के घरे खाना बनावे के बा। अब बूढ़ी माई उनके घरे गईली, आ बहुत सुंदर से खीर बनौली, अपन महादेव जी के लोग चढ़ाव लोग उनके घरे खाना बनौली। देखी केहू सब कोई खाना खैले बा उनके हाथे के, तो सब केहू कहता कि कितना
अच्छा ई बूढ़ी माई जौन बाली कितना अच्छा खाना बनौली। इनके हाथे के प्रसाद, इनके हाथे के जौन घर में खाना बनल बा बहुत अच्छा बाटे। देखी सब कुछ हो गईल। तू जौन मालकिन रहली ऊपर खाना उनके हाथ के खा के प्रसादी कहली ये दादी तोहरी हाथ के जौन खाना बाटे प्रसाद बा बहुत अच्छा बनल बा। आज ले तो इतना स्वादिष्ट खाना कभी ना बनल रहल, इतना स्वादिष्ट तो प्रसाद महादेव जी के कबो ना धराइल रहल हवे। अब मालकिन अपने तरफ से उनके 5000 रुपया उनके इनाम देहली। मालिक जौन अलग से होला उहो मालिक भी इनाम देहने, आ जौन उनकर खाना बनावल पैसा होला उहो देहने। देखी अब वहाँ से बूढ़ी माई अपन खुशी दिल से अली, कहली कि देखिए ये सब महादेव जी के लीला हवे कि हमरे बेटा के अगर दुख बढ़ल तो महादेव जी हमके ई रास्ता देखौनी है। देखी घरे अली, आ घरे अली तो पतोही कहतली कि का लेके अनी है। कहली कि सुनो आज हमके एगो हलवाई से भेंट भइल ह। उ हलवाई हमके एक जाने के घरे खाना बनावे के कहने, तो हम गईनी खाना बनौनी तो हमके देखा इतना पैसा हमके मिलल बाटे, सब कुछ मिलल बा। अपने बेटा से कहली ये बेटा सुना है जौन पैसा मिलल बा तो जा तू कोनो काम कर, कौनो धंधा खोल, आ खोल के आ तू चला वही जा अपन दुकान खोल के अपन दुकान के तू काम करिया। हमके देखा एगो हलवाई से भेंट भइल बा, तू केहू के घरे खाना बनौले के काम आई तू हमसे बताइहे तो हम उनके घरे जाके खाना बनाई। तू के अब कौनो बात के टेंशन ना लेवे के बाटे, हम ले आई पैसा। पतोही कहली सही सासू माँ महादेव जी के जौन पूजा करत रहनी उ झूठ ना करत रहनी। महादेव जी ही सब चमत्कार ई देखौले बानी। आखिर में इतना बूढ़ बानी आज जाके बताई खाना केहू के घरे बनावतनी, तिनके हाथ के खाना इतना स्वादिष्ट होता। ये सब महादेव जी के लीला हवे। देखिए अब बेटा पतोही मिल के सब जानी लोग अपन लोग का करे लोग खाना लोग बनावे लो, तो तीनों जानी महादेव जी के नाम पे पहले 1 रोटी निकाल दे लो तब जाके अपन खाना लोग बनावे लो। अब साथ में भोलेनाथ के महादेव जी के पूजा करे लगलो, अपने घर में चर्चा लोग करावे लगलो महादेव जी के। देखी महादेव जी के उ बूढ़ी माई पूजा करत रहली, महादेव जी की अपने दिल में बसौले रहली तो उनके महादेव जी कितना खुश भइने। उनकर पतोही अगर कुछ भी कहत रहली तो एक दिन देखी अपन गैल वाली काम करे तो महादेव जी उनके कैसे रास्ता देखले बने। तो आप सब भी गुरु बहिना कथा सुन ले खब तो देखी बूढ़ी माई जैसे कैले वाली तो कभी आप भी के महादेव जी के भोलेनाथ के पूजा कर तो कभी पूजा से हारल ला जाला, सब महादेवे जी पूरा करेनी। बूढ़ी माई के दुख भोलेनाथ हर ले ले बानी। तो हर हर महादेव। प्रेम से बोलिए शंकर भगवान की जय, गौरा माता की जय, कार्तिक गणेश की जय। तो देखिए गुरु बहना आप लोग के बीच बहुत सुंदर शिव चर्चा की कथा सुनावत तनी। हमरे कथा के आप सब शुरू से लास्ट तक सुना, मैं सुन के कमेंट बॉक्स में बताई कि हमार कथा सुन के आप सबन के गुरु बहना कैसन लगल बाटे, और कमेंट बॉक्स में आप सब सुन के हर हर महादेव लिखम। देखी एक गांव रहल, वो गांव में एक लड़का रहने, वो गांव में एक लड़का रहने, उनकर माई बाप लोग मर गए रहलो, उनकर माई बाप लोग ना रहलो। देखी जब माई बाप लोग ना रहलो तो चाची चाचा लोग रहलो। देखी जब माई बाप मर गए न तो चाची चाचा लोग उनकर सेवा लोग कई लोग। अरे लड़का 12-13 साल के हो गए रहने गुरु बहिना, तब जाके उनकर माई बाप लोग मरल रहल। लड़का जाने वाला रहने, जब सेवा लोग कई लोग, लड़का के पढ़ावा लिखा लोग, सब कुछ कई लोग। देखी लड़का जौन रहने अपन जात रहने, पढ़े लिखे जात रहने, पढ़ के अपन कुछ लायक लड़का बन गई रहने। तो देखी एक बहुत गरीब घर के गुरु बहिना, एक बहुत गरीब खानदान के एगो लड़की रहली। एक लड़की रहली बहुत गरीब खानदान के, लेकिन बहुत सुंदर रहली,
बहुत सुंदर रहली, अति सुंदर रहली कि वो लड़का देखले में वो लड़किनी पे मोहित हो गई ने। लड़की के से प्रेम हो गई। जब लड़की से प्रेम हो गई तो लड़की के बाप जब जनने तो कहने ये बेटा तू काहे हमारे लड़की के साथे इज्जती बेइज्जती काहे करतला। कहने कि नहीं हम कोनो ना, हम इनसे आपके बेटी से हम शादी करब। कहने सही कहतला बेटा, कहल तने हाँ हम शादी करब। कहने ना बेटा हम तो बहुत गरीब बानी, हमरे कुछ तो यहाँ तक हमरे दहेज देवे के कुछ बाटे ना हमरे लगे। कहने कि हमके कुछ ना चाहिए, बस आपके बेटी के हमके चाहिए। देखी जब इतना बात लड़का कह देने, अब लड़की नी के बाप बहुत खुश हो गए ने कि चलो अच्छा संस्कार वाले लड़का तो भेटाइल बने, हमरे बेटी से शादी करी है। देखी गुरु बहना बेटी से शादी कईने, आ जब लड़की से शादी भई, लड़की जब अपने ससुराल का जातली तब माई क्या कहतली ये बेटी जाते बालू, लेकिन कबो कोनो बात सुने के ना मिली ना, तो कोनो बात अगर सुने के मिली तो बाप के सोचल हार्ट की बीमारी हो जाए तो हर बाप मर जाइए। देखी जब इतना बात लड़की के माई कह देली, लड़की के जब विदाई हो गई, आ जब लड़की अपने ससुराल गुरु बहिना गईली, जब लड़की अपने ससुराल गईली बेचारी तो इतना बेचारी रोए, इतना रोए काहे से कि जौन चाची चाचा लोग लड़का के रहल लोग देखल लोग तो यहाँ तक लड़की कहले रही कि लिया के तो चलत नहीं आप, लेकिन आपके चाची चाचा हमके लोग स्वीकार करी। तब ने कहने हाँ बहुत 2 दिन के उड़िसियाई 3 दिन के उड़िसियाई, लेकिन एक दिन तो हंसे लोग बोली लोग। देखी जब लड़की के गईली, जब घर में गईली तो देखी पहले तो लड़की के जौन लड़का के चाची रहली तो देख के तो क्रोध रिस कैली, लेकिन देखी लड़की के चाचा का कहने काहे तू गुस्सा करतलू, जाए दो। अब बेटा जब शादी कर ले बाने तो ले आए बाने घर में, तब का करी के ऊ जाए दो, अब ये रही घर में। देखी कहे न कि जा जौन इनकरे सास के जौन धैले वालू काड़ा ले आके तू दे दो। कहेली कि ले आके, देखी अब काड़ा गुरु बहिना ले आके दे देली। आ जब काड़ा ले आके दे देली, जब वो पहन ली है काड़ा दिया जला, लड़का लेके अपन बेचारी जाके अपने रूम में बैठल अली। आ जब लड़का जाने तू कहे ने लड़का हाई हमरे माई के निशानी हमार चाची धैले रही है तो हमके देहली है तो के दे तनी तो तू पहन ल। देखी गुरु बहिना बेचारी तो बहुत शौक से पहन लेली। अब रोज देखी कार करत रहली, अब मन में तो रीस रहेला, विचार लोग कह लेला लोग कि जाए दो तो पहले लड़का कहीं जइहे तिनके तो आज ना तो कल तो हमन के मुंगावल जाए। देखी इतना बात ही लोग सोच ली, लोग अपने मन में लोग विचार कई के आ जौन लड़की के लड़का के जौन चाचा रहे ने, देखी जौन लड़का के चाचा रहे ने बीमारी के बहाना बना ली हैं। आ जब बीमारी के बहाना बना ली हैं आ सब केहू देखी, सब केहू उनके लगे छाप ली। लड़का भी जाने कहे ने आखिर में चाची चाचा के का भइल बा तू, तो कहे ने चाचा ये बेटा जौन हाउ जमीन बा वही जमीन के केस लड़तनी, और जमीन हाथ से निकल जाताटे, हमार तबीयत खराब हो गईल बा, हम ना जा पाई, आज के डेट बाटे जाए पड़ी बेटा, ना तो जमीन हाथ से निकल जाए। बेटा कहे ने ठीक बा चाचा तू न घबरा, हम जा तनी। देखी कागज कहने कि चाचा तू हमके कागज द, हम कागज लेके जा तनी। देखी ये लोग उनके लगे गुरु बहिना तो लोग अपने मन में सोच के लोग तो उनकर विचार बनौले रहला कि कैसो ये लड़का घर से कहीं जा तब इनके व्यवस्था पावल जाए, तब ने इनके मुआवल जाए, इनके सजा कल जाए। देखी लड़का तो निकल जाइए अपन जमीन लेके कागज निकल जाइए, चल जाइए। अब कोर्ट में दूर रहेला, चल जाने बेचारा आ नहीं पावे ने के बीत जाला। तीसरा दिन हर बेचारी इनके इतना दुख इतना कष्ट, हर चीज से इनके कष्ट मिलेला, लेकिन बेचारी अपने इतना छपटियाली कहेली कि कुछ अगर कुछ अपने बाप महतारी से कहब तो महतारी ऐसन कहले वाली तो हम काहे कुछ कहीं। देखी बाप आवे ने, आज जब बाप आवे ने तो बाप के भी दुआरी पे से खेद देला लोग,
चाचा चाची जौन लइका के रहेला लो खेद देला लो कहेला लो अरे तोरे देवे के दहेज ना रहला, अपनी बेटी गरीब घर के बेटी ले आके हमरे लइका से बियाह देले, अरे हमरे लइका के दहेज मिलल। तो उल्टा सीधा लड़की के बाप वही जा बेचारा गोड़ ओढ़ धाई के मन में बेटी का ने बेटी तू रह अब हम जात तनी। लड़की के बाप गुरबैना चल जाने। आज जब लड़की के बाप चल देंगे, लड़की बेचारी अपने घर में इतना बैठ के इतना रोए लगेली कि हमार बाप आईने, हमारे बाप के मुँह पे ऐसन ऐसन भइल बात, हमारे बाप का सोचिए। देखी गुरबैना आन भइले का भइल, जब अपने रूम में सुतल रहली तो जौन लड़की के चाचा रहने आ लड़की के चाचा आवतने, देखी अने दरवाजा बंद कर देने, उनके परेशान कईने बेचारी वही में लगली चिल्लाए। जब चिल्लैली तो सब जानी चाची और जौन उनकर चाची के लड़की रहली, लड़का के चाची के लड़की रहली, ननद लगत रहली, सब के वो घर में आयल। अब सब बात कहे लगली, कहत तने लड़का के चाचा ना हम कहीं ऐसा कुछ इनके साथे ना हम कैले बानी, ई झूठ में हमके कहत तली। अब वही जा उनकर चचेरा जौन सासु रहली सब उनके उल्टा सीधा कहे लगली आ सब जानी मिल के गुरबहिना आ उनके लोग बास्टा ध के लोग आ वही बेडे पे लोग मुँगा देहल लोग। गुरबहिना जब मुँगा देहल लोग आ मुँगा के आ लोग सोचा लोग अब कहाँ ले जाए के, कहाँ गाड़ी के, कहाँ तोपी के। आ जौन घर में उनकर अगना रहल वही अगना में लोग ले जाके लोग गाड़ देहल लोग की गुरबहिना। जब वही जा गाड़ देहले बा लोग, अब यहाँ जन उनकर पति देव रहने जहाँ गए रहने कोर्ट में खेत के कागज फरियावे, अब वहाँ उनकी अच्छा ना लगत रहल, कहने अब चाहे होई चाहे ना होई हम घरे जातनी, हमके अच्छा ना तनको लगता। कहतने हम जातनी घरे, अब अच्छा ना लगता, चाहे खेत फरियाई चाहे जमीन फरियाई चाहे ना फरियाई, आज हम जातनी। देखी जब घरे आवत तने तो देखत तने कि हमार जौन पत्नी वाली बाली ना पूछत तने तो कहत लोग ए बेटा तू चल गईला हव तो तुहार मेहरारू घर में रहे वाला ना रहली, अरे एगो लइका रहने प्रतिदिन आवत रहने घर में, उनके मना कैनी, आखिर में कौन लइका हमें ई घर में आवत तने तू हमके बतावत, तू ना बतावत रहली। आ जब तू चल गईला बेटा आ उन्हीं के साथे उ भाग गईली, बताव इतना गरीब खानदान के बेटी के घर में हमन के रखबो कैनी, लेकिन हमन के मुँहे करीखा पोत के आ बताओ बेटा चलेल। कहत तने ना ऐसा ना उ कह सकेली, हम ना मान सकन तने ए बेटा इतना हेती चुक रहला, हेती चुपर से हम पोस पाल के सियान कैनी, सब कुछ कैनी, हमरे पे ना विश्वास बा तो केकरे पे विश्वास बाटे। तू ना मानतला, तुहार मेहरारू पता नहीं केकरे साथे उ भाग गईली घर छोड़ के। जैसे तू गईला कोर्ट में गईला उनके ना अच्छा लगल, तो जैसे तू 2 दिन वहाँ रहला वैसे तीसरा दिन उ लइका आवत रहने, वही लइका के साथे भाग गईली। इतना बात गुरबैना कहतली। आ जब कहली ते देखी इनकर आत्मा सब बात सुनत रहल, इनकर सब आत्मा सब बात सुनत रहल। तो कैसे देखी का कहता, हमरो जो बतियाए सैया रौरे जो सुन में, रौरे जो सुन में सैया रौरे जो सुन में, सासु नदिया सैया संघवा ससुर वे, हम के जो घरावा में दाबी के मुआवा ने, सासु नदिया जो संघवा ससुर ओ घरावा में दाबी के जो लठिया मुआवा ने, सुनीले में हमारो जो बतियाए सैया हम के जो जानावा से मारी देहने बाने। कहतली हमके जान से हम कहीं भागल ना बनी केहू के साथे, हमके जान से जौन आपके चाचा और जौन चाची आ जौन ननद बालो तू हमार सास ससुर लगत तालो आ सब जनी मिल के आ जैसे आप गईनी कागज लेके फरियावे
वैसे हमके लोग घर में दाब के लोग दहेज के कारण हमके लोग मुंगा देहले वालो। अब यह कुल करत अली देखी गुरबैना कभी भी देखी और इतना भगवान के महादेव जी के इतना पूजा करत रहली महादेव जी के। जब उनकर आत्मा रहल तो महादेव जी देखी साथ देले बानी सब केहू। देखी महादेव जी जवन एगो बेटा रहने उनकर चाचा चाची के जवन एगो बेटा रहने तुनहु के एगो औलाद रहने। जब उनकर एक औलाद रहने उनकर शादी हो गई रहल उनकर शादी हो गई हल आ जौन उनकर शादी हो गई उनकर मेहरारू रहली आ उन्हीं के शरीर में घुस घुस के उनकर आत्मा आ सब केहू के पारी पारा देखी गुरबैना सब केहू के जान मार देहले वाली। देखी गुरबैना जब सब केहू के जान मार देहली तो सब केहू घर में सोचता अभी सोचत अली इनकर तो कौनो दोष ना रहल जौन आइल रहली इनकरे जौन आइल रहली उनकर तो दोष जेकरे शरीर में घुसत रहली उनकर तो दोष कुछ ना रहल। उहे भर घर में एगो जियत रहली आ एगो जौन इनकर पति देव रहने उ जियत रहने। बाद में जब सब केहू मर गईल तब जाके लोग घर में अपन पूजा पाठ के लिए लोग तैयारी कर लोग तब जाके उनकर आत्मा सामने आके असरा बात बतावे लगली अपने पति देव से। कहली जैसे आप गईनी कोर्ट में कागज लेके फरियावे वैसे हमके यही घर में दाब के हमके मुआ देहल गईल बा। आई जौन घर में अगना बा यही में गाड़ देहल गईल बा। ताज इतना हम तड़पल बानी तो जैसे जैसे हमके लोग मारल वैसे वैसे ओहू लोगन के जान से हम ले लेले बानी तब हमरे आत्मा के शांति मिल गईल बाटे। तो देखी गुरबैना कभी ऐसा ना कर लेला दहेज के कारण वो बेटी के जान ले लेहल गईल बा। लेकिन बेटी के जब जान ले लेहल गईल बा तो बेटी भी घर में केहू के जीवित ना छोड़ले वाली जे जैसे उनके मरले बा वैसे उनकर जान ले लेहले वाली। हर हर महादेव।